बस्तर अपन कला, आदिवासी संस्कृति, वेशभूषा, प्राकृतिक सौंदर्य, लोकगीत के सेती देश दुनिया म विख्यात हे। बस्तर के आदिवासी प्रकृति के पूजक होथे। यही कारण हे के बस्तर म पीढ़ी दर पीढ़ी चलत आवत परंपरा ल आघू बढ़ात हुए आदिवासी धुरवा समाज के 17 नव दंपत्ति मन अग्नि ल नइ, बल्कि पानी ल साक्षी मान के बिहाव रचाइन। दरअसल धुरवा समाज बस्तर के मूल निवासी हे अउ ये समाज हजारों बछर ले पानी ल अपन माता मानत आवत हे। जम्मो शुभ कार्य म पानी ल महत्व देथे। दरभा ब्लॉक मुख्यालय म धुरवा समाज के लोगन 17 जोड़ा के बिहाव पानी ल साक्षी मान के संपन्न कराइन। धुरवा समाज का संभागीय अध्यक्ष। आज जो हमारा जो प्रोग्राम हो रहा है, जी। 8 तारीख और 9 मई हम लोग का एक स्थापना दिवस होता है। ये स्थापना दिवस 2007 से बन रहा है और धूमधाम से मनाते आ रहे हैं। और कल जो है 8 तारीख को हमारे वीर शहीद अमर शहीद गुंडाधुर का स्थापना किए यहाँ पे दरभा में, साथ में बाबा भीमराव अम्बेडकर का भी स्थापना करवाए, साथ में हमारा सामुदायिक भवन जो है उसका भी उद्घाटन करवाए। और आज जो है 9 तारीख को, आज हम लोग का पहला एक प्रयास है समाज के साइड से सामूहिक विवाह। हमारे जो बहुत ही गरीब किस्म के जो लोग हैं, जो शादी विवाह नहीं कर पाते हैं आज के ज़माने, खर्च के ज़माना में, उसको पहला प्रयास किए हम समाज साइड से कि हम समाज के तौर पे एक सामूहिक विवाह करवा के बहुत ही अच्छा समाज साइड से एक संदेश जाएगा और आने वाले समय खर्च और ये सबसे बचत हो, इसलिए हम समाज साइड से आज करवाने जा रहे हैं। और धूमधाम से भव्य रूप से पूरा सुकमा जिला, बस्तर जिला और पूरे संभाग के लोग मिलकर धूमधाम से आज शादी करवाने जा रहे हैं। सर, इसमें कितने जोड़े का शादी हो रहा है? आज 17 जोड़ा आ चुका है और 17 जोड़े का हमने करवा रहा है और बहुत अच्छा हो रहा है। जी, सभी यहीं के हैं? सभी हमारे सुकमा जिला और बस्तर जिला, दोनों जिला के। जी, ये पानी का शादी चल रहा है, ये परंपरा कब से चलता आ रहा है और इसका क्या उद्देश्य है? हमारे जो धुरवा में है, हमारे धुरवा में हम लोग पानी को महत्व देते हैं। हमारे यहाँ माय पानी होता है, हमारे जो सिंहराज और सब देवी दानों को दे के रात को लाया जाता है पानी, और हमारे धुरवा में पानी को ही साक्षी मान के ही हम लोग का शादी ब्याह होता है। जी, जी, ये परंपरा कब से चलता आ रहा है सर? ये परंपरा हमारे सदियों पुरानी है, वर्षों से है। जब से हमारा उपजास है तब से, मतलब लाखों साल से हमारा पानी पे ही महत्व है। आज हमारे जीवन से लेकर मरण तक हमारा पानी सब कुछ है, इसलिए हम पानी को ही महत्व देते हैं। जी, जी, जी। और पानी से ही हमका साक्षी मानकर शादी विवाह करते हैं। जी, जी।